पहला रूप हरे शैलपुत्री मैया, जो कि पर्वतराज हिमालय के पुत्री हरे, अउ दूसरा रूप हरे ब्रह्मचारिणी मैया, जो तपस्या करके शिव जी ला पाए रही, अउ तीसरा रूप हरे चंद्रघंटा मैया, जो अपन माथा में चंद्रमा के आकार के तिलक लगाथे, अउ चौथा रूप हरे कुष्मांडा मैया, जेला ब्रह्मांड के रचना के श्रेय दे जाथे, अउ पांचवा रूप हरे स्कंद माता। स्कंद कार्तिकेय जी के नाम हे, अउ कार्तिकेय जी के माता हरे, एकर सेती स्कंद माता कहे जाथे ओला। अउ छठवा रूप हे कात्यायनी मैया, जो ह महर्षि कात्यायन के तपस्या से प्रसन्न होके ओकर पुत्री के रूप में जन्म ले रहिस हे। अउ सातवां रूप हे कालरात्रि मैया, जो ह हर प्रकार के संकट ला नाश करथे। अउ आठवां रूप हे महागौरी मैया, जेखर रंग पूर्णतः सफेद हे। नौवां रूप हे सिद्धात्री मैया, जो हर प्रकार के काम ला सिद्ध करथे। नौ प्रकार के दुर्गा मैया के रूप ह पापों के विनाशिनी कहे जथे। ए नौ दुर्गा के नौ रूप के बारे में जान के मोला बहुत अच्छा लगिस दीदी।